संगवारी हो, हमर घर आज करवा चौथ रहिथे, सब कोई उपास रहे बर किदे हवय। तेकर सेती संगवारी हो, हमन घर खाना वाना नी बने, ऐसे कि कहाथे, लेकिन चलिए जानना चाहथन काबर खाना नी बना है तेला। चलो बताओ। उपास रहिबे कहिके। त उपास रहिबो त हमन का रूप में, त तुमन ह शादीशुदा हो, चलो तीनों कोई जोड़ी। वीडियो डाले हस ना, त हम कोन रही उपास ही कहे हस ना, त एक झन हाव कहे ना। करवा चौथ उपास। त एक झन का 10 झन हाव कि, त कैसे मैं 10 दिन ले उपास रहूं का? त ओकर मन बर उपास रहिबे तहू ह। हाँ। तोर लिए भी उपास। रहन दे, मोर लिए उपास रही कोनो, मरन दे। चलो, बोलो, कैमरा ऑन हवय। कैसे, काय बूता चलत हे तुम्हर घर दुआर म? का बूता चलत हे गा? ओए, कांदा चुंदी उखेना थन। ठेला बैठे हन, काय करबो? काम धंधा नहीं है। निछथन गा चुंदी कांदा ला। कांदा चुंदी ला। चुंदी कांदा ला। कांदा चुंदी ला। देखा बस, मुंडा करत कांदा ला। मुंडा करथन गा, तभे दिखी गा। ए संगवारी हो, जिमी कांदा हरे, जिमी कांदा बोलथे एला। अउ ये जिमी कांदा संगवारी हो, देसी वाला नो हरे, विदेशी हरे, जेला खाए से ना संगवारी हो, नहीं खजवाए, मुंह ह नहीं खजवाए। अउ बाकी कांदा ल खाथो त खजवाथे ना वो। नहीं खजवाए। नहीं खजवाए? वो वाला म नहीं खजवाए? नहीं खजवाए। चल तो खवाहूं तोला। हाँ। होशियारी मारत हस। त रांधबे त काला खजवाही? खजवाथे ना वो? खजवाथे कि नहीं खजवाए वो? उबाल के अउ सुखो दे। खजवाथे, खजवाथे। सब खजवाथे, समझ गए? बात में मैं समझ। खजवाए। का हो गए का? बात में समर्थन हो, खजवाथे। ओ दे। ले, हो गए। नहीं खजवाए हमला। तो संगवारी हो, इसकी तरफ से हार गई है ये। हमला नहीं खजवाए बस। एला नहीं खजवाए संगवारी हो, ये चुन्नी ला हमन खजवाबो एकर। और यहाँ पे बहुत सुंदर गाना चल रहा था, आपको हम सुनाने जा रहे हैं, चलिए सुनाओ। बोले भारत माता की जय। जय। जोर से बोलो। जय माता दी। ले न वो, सुनाओ न वो। का गाना सुनन ता? कांदा वाला वो। नहीं यार, भुला गे, बहुत दिन हो गए गाना है। आलू कचालू बेटा कहाँ गए थे? आलू कचालू सुना दे। हे किशन, अच्छा वीडियो बनात रहिस हे, पिया के पापा आगे धरा डरे कांदा ला। हाँ, वो दिन। कते दिन धर डरे कांदा? आर पार। मैं तो धर डरे कांदा ला, धर डरे कांदा, टूरी के चक्कर मारी। ओकर बाद का कथे वो गाना में? बहुत दिन हो गए ना, गाना याद नहीं। ट्रेंडिंग से हट गया ना। ट्रेंडिंग। वो दे, याद आ गया। चल, लगेच बना। ओकर बाद हो गयो मैं झोलटू राम। काय रहिसे? पहली रे मैं राजकुमार, अब बेचत हों ए दे। कांदा, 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 हाय। धर डरेंव कांदा ला, धर डरेंव कांदा ला, टूरी के चक्कर मारे। रील में नहीं आता ना, ओकर ट्रेंडिंग के खत्म हो गए। जो सॉन्ग गाइस ट्रेंडिंग में रहता है, वही सॉन्ग हा हमर इंस्टाग्राम के रील में देखे बर मिलथे, और बाकी सॉन्ग तो नहीं मिले देखे बर। ओम नमः शिवाय। वही काला चुरावत हे। हमर भारत के मन संगवारी हो, और संगवारी हो, हम आपको कुछ अनहोनी सी दृश्य दिखाने वाले हैं। चलिए देखो, वहाँ पे खड़ी है एक बंदरिया, जो कि छीता को चुरा रही है, और वो अब बोलेगी कि मोर घर की छीता है करके। लेकिन संगवारी हो, दरअसल हम बताना चाहते हैं कि वो एक पेड़ का छीता है, जो कि छीता पेड़ में फरा रहता है। नहीं दिखाएंगे संगवारी हो, तो वीआईपी नहीं है, वो बहुत लुक आती है। लुका ले तोर थोथना ला। कल कौन से गाना गात रहिस वो? संगवारी हो, कल जो पादे वाला गाना गात रहिस हे, जो वायरल हो गया है, आप मन इंस्टाग्राम में देखो। संगवारी हो, ओकर कुछ तारीफ मैं कर देथों। ओकर तारीफ ये संगवारी हो, कुछ भी करत रही ने संगवारी हो, अंते तंते कुछ भी करे, त वो कैमरा मत आए, मतलब कि वायरल मत होए, इसी की सोचथे वो। और जैसे ही हमन कैमरा चालू करथन ना संगवारी हो, अपन हरकत ला बंद कर देथे। ओकर बाद ऐसे रिएक्ट करथे, जानो मैं कहीं नहीं करे हूँ, कहीं नहीं करे हूँ, कहीं चला नहीं जाने। तो इसे, "ओ, मत बोलो ना रे, का बा बोला रे, रे।" लेकिन संगवारी हो, ऐसे बात है। और ना संगवारी हो, वीडियो बना देबे, ओकर बाद ऐसे टोकही, ऐसे टोकही, "मोर वीडियो काट, मोर वीडियो काट, मैं नहीं जानो, मोर वीडियो काट," ऐसे कहिके। हाँ संगवारी हो, ओकर बाद ना संगवारी हो, जैसे वैसने चिल्ला देथे, ओकर बाद मैं अपन कैमरा ला ऑन कर देथों। हाँ, अब बोल, अब बोल, तान चुप। मतलब कि संगवारी हो, ओकर जो मुंह के जो रिमोट है ना संगवारी हो, मोर मोबाइल के कंट्रोल में है, ये साबित करना चाहत। जैसे ही कैमरा ऑन करथों, चुप, जैसे ही कैमरा बंद, "काट ना रे, काट ना रे, काट ना रे।" क्या काटूं? लाऊं हंसिया? तो संगवारी हो, इतना अच्छा हम लोगों ने उस रानी का कॉपी किया है। अब बढ़ते हैं अपन इधर की ओर। तो कैसा लगा मेरा एक्टिंग? एक नंबर, एक नंबर। हीरो बन सकथो नहीं? हाँ। फिलहाल अभी थोड़ा गला बैठ गे, तेकर थोड़ा आवाज थोड़ा एंते तेंते आवत संगवारी हो। खाना कर रात को। बाकी हमारे कॉमेडी से भरे फैमिली के लिए एक लाइक तो बनती है, तो एक लाइक, एक सब्सक्राइब जरूर करें अगर अच्छा लगा हो तो, और नहीं लगा हो तो आप लोग हमारे वीडियो को देखते रहें और देखते ही रहें। आप कुछ कहना चाहते हैं? नहीं, हम कुछ ना कहते हैं। तो अब भाभी की तरफ से एक शायरी पेश होने वाली है। एकदम बढ़िया शायरी वाली। तो बाबू हमारे लिए गाना गाना चाहते हैं। लेना का? लेना, एकाध ठन गाना सुनाना। कैसे नाचा पेखा देखे बर गे रहे, चल एकाध ठन डायलॉग वायलॉग बोल। गाना वाना नहीं गावा नहीं रहे। तो नाचा के बता दे। नाचा जाए, नाचा ते हाँ, इतना जान सियान हो गए हस, त ते हाँ नाचा देखे बर जाथस। त एकाध ठन डायलॉग वायलॉग कुछु कहीं याद होही। आ जाथे। सियान आदमी भुला जाथे। सियान आदमी भुला जाथे, सियाने मन ले ज्यादा याद रहिथे, पता है? चल बता। सियान के ल धरे जाथे, त हमन सियान के ल सुनत हन। एक कान से सुना और एक कान से। अच्छा, देखिस ना वो, नारी परीक्षा। नारी परीक्षा ये हो। ये हाँ। एक देखइस हे दूसरा गम्मत में। हाँ। झन भूलो माँ बाप। झन भूलो माँ बाप ला। हाँ। नकल देखइस हे। अच्छा, हो गई का? नकल में अब का चीज आथे ते तुम जान। तो संगवारी हो, तुमन जानो किथे? हमन ला, हाँ, नारी परीक्षा के बात चलत रही, त नारी मन की कुछ खास बात बताने वाला हन। एती देखो दोनों कोई। देखो संगवारी, हम लड़का मन न संगवारी हो, कोई भी बात रहिथे ना, वो एक कान से सुनथन ना संगवारी हो, त एक कान से निकाल देथन। लेकिन जो ये नारी मन होथे ना संगवारी हो, ये जो नारी मन होथे ना संगवारी हो, महिला, लेडीज, नारी, तो ये लोग संगवारी हो दोनों कान से सुनते हैं और मुंह से निकाल देते हैं, जिसको बोलते हैं चारी चुगली। You are right दोस्तों, तो कमेंट करें, लाइक करें, सब्सक्राइब करें। संगवारी हो, ऐसी का का वीडियो बचे तुहर मन के कमेंट के रिप्लाई वाला बचे हवय, तेला भी डालना है। चल कमेंट ला पढ़, मैं वीडियो बनात हूँ।